सभी जुतिया करे वाली माता बहन लोग के प्रणाम बा। आज जुतिया के अवसर पे रउरा सबके सामने एगो बहुत सुंदर कथा प्रस्तुत करे जा रहल बानी। कथा के लाभ उठाई आनंद उठाई जा और चैनल के सब्सक्राइब करी जा, वीडियो के लाइक करी जा पसंद आवे तो। एगो पंडित जी रहन, एगो पंडिताइन रही। दोनों जाना बहुत बहुत प्रेम से रहत रहन जा। रहते रहते उन लोग के बाल बच्चा ना भइल तो पंडित जी कोई कहल कि देखी पंडित जी रउर बाल बच्चा नइखे होखत, जिउतिया परब आइल बा, रउरा का करी कि कोई कहेलन कि मछरी खाला तो जिउतिया व्रत उठावेला, माने पारन माने पुआ के दिना तो कोई के जीवित हो जाला। तो रउरा मछरी ले आई पंडिताइन के खिया दी, रउरा जीवित हो जाई। उ का कहलन कि पंडित जी एगो मछरी ले अइलन मार के। तो कहलन कि ए पंडिताइन एगो मछरी बनैबू, बना द ना। तो कहली कि ना हम खाई ना हम ना बनाई। तो ना जाए दो, तू नाहुओ खइबू तो हमारा खातिर बना द। तो ठीक बा। तो अपन का कहली कि पंडिताइन ओकरा के धोअली, 3 गो कुटिया कैली, धो के आ बढ़िया से फिर से तारली, बनवली, निरहली। तो कहली कि बड़ा बढ़िया गमकता। तो हम एगो तनी हाथवा पर लेके चीख न ली। तो एगो हाथ पर लेके चीख लेली। तो कहतरी हाथ पर तो हाथना चटक लागता, इ लिट्टी पर कतना ठीक लगी। तो का कहली कि एगो लिट्टी रहे पहले ही के बनौले रही, तो ओकरा के लिट्टिया ले अली, वही पर धो के आ खइली तो बड़ा चटक लागल। तो कहतरी कि लिट्टी पर हाथना चटक लागता तो भात पर कितना अच्छा लगी। तो फिर भात ले अली तो फिर भात में सान के खा लेली। अब तो 3 कुटिया ओरा गइल, अपन मल के धो के अपन धो देली। पंडित जी कतई से देखत रहूं। तब कहलन कि ए पंडिताइन नेहा धोआ के अब जा तनी नेहाए, मछरी आवत तनी बनौले बनो खाए। नेहा हुआ के अपन अइलन तो कहलन कि बैठलन कि ए पंडिताइन मछरिया दो तनी अब खाई। तो कहतरी पंडिताइन कि ए मालिक जानतनी पंडित जी मछरिया तो बिलाई खा गइल। तो हाँ बिलाई खा गइल। तो हाँ तो अपन का भइल कि जौन रहे तौन अपन खइलन जा सुतलन। तो कहलन कि ए पंडिताइन एगो कथा कह। तो कहली कि ए पंडित जी हमरा कथा ना आवेला, रउरे कही। कहली कि ठीक बा हम ही कहतनी सुन। तब कहे लगलन कि एगो पंडित जी रहन, एगो पंडिताइन रही। तो पंडित जी के लइका फैका ना रहे। तो कोई कहल कि मछरी ले आई और रउरा खियाई तो पंडिताइन के लइका हो जा। तो ले अइलन पंडित जी एगो मार के। तो पंडिताइन भी ले अइलन। तो कहलन कि ए पंडिताइन एगो मछरी ले आइल बनी, बनाव ना। तो कहली पंडिताइन कि ना हम खाई ना बनाई। तो का कहलन पंडित जी, कहलन कि ना कसहू बना द, ना खइबू तो हमरे के बना के दे दिह। तो अपन तो बनावे के बनवली आ बड़ी बढ़िया गमकल, नीर देली बना देली। तो बढ़िया गमकल। तो कहतड़ी कि नु कि बड़ा बढ़िया गमकल, तनी तो एगो चीखी। तो चीखली हाथ पर लेके हथक पर, तो बड़ी चटक लागल। तो कहतड़ी कि बड़ा बढ़िया लागल हथंग पर। तो लिटंग पर कितना बढ़िया लगी। तो एगो लिट्टी रहे तो लिट्टी ले के खइली। तो लिट्टियों पर कहली कि कितना बढ़िया लगल लिटंग पर। तब देखी भतंग पर कितना बढ़िया लगता। तो भात हतना रहे तो फिर भात ले के सान के खइली। तो कहते कि भतंग पर कितना बढ़िया लागल। सब पोछ पाछ के तो मछरी खा के छिपा पर मल के धो देली। तब पंडित जी अइलन कि मछरी बन गइल, नेहा हुआ के आवत तनी खाए। तो कहतरी कि ना पंडित जी बिलाई खा गइल। तो कहतरी पंडिताइन के अरे मालिक हमरे पर रउरा कहतनी, इ तो हमरे पर कहतनी कहानी। तो ना तारा पर नहीं कहत। तो ना इ हमरे पर कहतनी। तो देखी जा जिउतिया व्रत कइल जाला बढ़िया से। अगते के लोग मछरी उछरी खात रहन, अब के आदमी मछरी नइखन खात। बढ़िया से नेत धर्म से जिउतिया करे के चाही, बेटा भतार के बधाई हो। तब पंडिताइन जी के अपना गलती के एहसास भइल। फिर उहाँ के अगला साल पूरा नेत धर्म से जुतिया के व्रत कैनी। ओकरा बाद उनका संतान के प्राप्ति भइल। ओकरा बाद वो लोग पंडित जी पंडिताइन जी अपन खुशी रहे लगलन संतान के साथे। तो वीडियो अच्छा लगे तो लाइक करी, सब्सक्राइब करी चैनल के। धन्यवाद।